22 जनवरी 2024 के जहां अयोध्या में रामलला जी कर जो प्राण प्रतिष्ठा आज कर दिन में होवे वाला है, उखे के पूरा विश्व में, ना केवल अयोध्या में बल्कि पूरा दुनिया कर हर कोना कोना में, साथ ही पश्चिम बंगाल कर या डुवस कर हर चाय बगान में, हर एक गली में राम जी कर, लल्ला जी कर जे प्राण प्रतिष्ठा होवे वाला है, उनके लिए के भक्त मन कर इतना उत्सुक है, बड़े ही हर्षोल्लास कर साथ में उनकर तैयारी करत हैं और तैयारी में जुट गई हैं। साथ ही आज कर दिन में हमरे मन उपस्थित हुई जी है बानरहाट ब्लॉक अंतर्गत करबला चाय बगान कर बसा लाइन में, जहाँ भव्य रूप से राम लल्ला जी का जो प्राण प्रतिष्ठा है, उके लेके भक्त मन कर द्वारा यहाँ काफ़ी संख्या में, बहुत ही बगरा संख्या में यहाँ उपस्थित हुई है। साथ ही बहुत बगरा आदमी मन आज यहाँ कर जो गांव कर हैं, बहुत बगरा आदमी मन शामिल हुई हैं। आज करी राम जी का प्राण प्रतिष्ठा कर जो प्रोग्राम है, कार्यक्रम है, उके लेके बहुत ही उत्सुक हैं, मग्न हैं। तो आवा हमरे मन आज करी कार्यक्रम के रौर मन तक दिखाए का प्रयास करो। साथ ही साथ हमरे मन देखो थी कि यहाँ ना केवल भक्त मन का उत्साह है, बल्कि यहाँ छोटे से छोटे छुआ मन, बड़का से बड़का बुजुर्ग मन भी ये कार्यक्रम के लेके यहाँ हाजिर हुई गई हैं। साथ ही यहाँ छुआ मन कर द्वारा राम और सीता के भी एक ठो उदाहरण कर तौर पे मन राम और सीता बइन हैं, एक झांकी कर द्वारा मन दिखात हैं। तो आवा हमरे मन इस सभी कार्यक्रम के रौर मन तक पहुंचाए का प्रयास करो। साथ ही हमरे मन देखो थी कि ना केवल यहाँ बल्कि बानरहाट में भी हर जगह जुलूस कर साथ में राम लल्ला जी कर जे भी ऊपर आज्ञा है, ऊपर जे भी नियम है, उके आज कर दिन में पूरा करो थन, पालन करो थन। यही विषय के लेके आज कर यहाँ का ऑर्गेनाइजर में मन से जाने का प्रयास करो। साथ ही सभी भक्त मन से आज कर विषय के लेके जानकारी लो। तो रौरे मन जुड़ल रहो प्राइम साथी का साथ में। जोहार। जय श्री राम, जय श्री राम। आने जाने के लिए भी थोड़ा जितने भी हमारे जो मीडिया विभाग को मैं धन्यवाद देना चाहूँगा। आज जिस तरह से आप जो हमारे जो सनातन धर्म को लेकर के जो आज एक बड़ा एक मैंने जो एक समारोह है, जश्न है, पूरे भारतवर्ष में, सिर्फ हमारे हम सिर्फ मेरे राज्य के बारे में नहीं, पूरे भारतवर्ष में आज इस समारोह को हम मना रहे हैं। ये हमारे लिए एक ऐतिहासिक क्षण है कि इस तरह से जो एक कष्ट किया था एक रुस्तम, जो राम जी, जो हम भगवान मानते हैं उनको, उन्होंने जो जीवन काल में जो कष्ट किया था और अपनी जगह में उनको आज इतना साल लगा, 500 से ज़्यादा साल उनको एक जगह पाने के लिए, ये एक उदाहरण है। तो मैं पूरे भारतवर्ष में आज के इस अवसर पर और ये आज जिस तरह से हमारे ही काम कर रहे हैं, उनके जो आज जो स्थापना होने जा रही है राम मंदिर का, उस अवसर पर यहाँ पे पूजा का आयोजन किया गया। सारे जो बच्चे से लेकर जो हमारे वृद्ध जो हैं, बुजुर्ग लोग, काफ़ी उत्साह है सभी को इस दिन के इंतजार में थी। तो ये दिन आज हम लोग सभी को प्राप्त हुआ। तो आज इस क्षण पर हम लोग एक साथ में मिलकर इस समारोह को मनाएंगे। हमनी मने आज करबला चाय बागान में ये हमनी का हनुमान मंदिर है के और आज श्री राम जी का 566 बच्चर कर बाद में वो अपन जन्म निवास में इतना दिन वनवास खटे कर बाद में, त्रेता युग में तो वो 14 साल कर लेकिन वनवास खट रहे, लेकिन कलयुग में उके 566 बच्छर लगलक अपन जन्मभूमि में उके अपन स्थापना होए के लिए। से आज अयोध्या में जे जहाँ पर उकर जन्म हो रहे, उ जगह में आज उकर प्रतिमा के प्राण प्रतिष्ठा करल गेलक। एकर लेकिन हमनी सनातन धर्म होए के नाते पूरा गर्वित है और हमनी यहाँ पर हनुमान मंदिर में हमनी मन भी प्रोग्राम ले ही कि हमनी कर यहाँ हनुमान जी कर पूजा, श्री राम जी कर पूजा करत ही और एक हमनी कर यहाँ से झांकी निकली। पूरा बगान में झांकी हमने एक चक्कर लगा। एक बाद में हमनी कर शाम के कीर्तन भजन है, फिर प्रसादी वितरण का प्रोग्राम है। ऐसा हमने यहाँ पर प्रोग्राम ले करबला चाय बगान कर। आसपास कर प्राय बगान कर ही आवा है, एखन तो नहीं आ है, लेकिन शाम होते होते आसपास कर बनरहाट होला, रैयाबड़ी होला, गंदा पानी होला, बिरनाबड़ी होला, आसपास कर बगान कर आदमी मन के निमंत्रण करल है। अब शादी हो या एनिवर्सरी सेलिब्रेशन या हो बर्थडे पार्टी, सभी प्रकार के सेलिब्रेशन को सजाएं कुजुर डेकोरेटर के साथ। कुजुर डेकोरेटर आपको देते हैं पंडाल decoration, balloons decoration, flower decoration, lighting, catering services, DJ sound, bride and groom entry, ब्राइडल मेकअप आर्टिस्ट के साथ एचडी फोटोग्राफी और वीडियोग्राफी का वन स्टॉप सोल्यूशन। इसलिए सभी प्रकार के फंक्शन को करें सेलिब्रेट बिना किसी टेंशन और झंझटों के, कुजुर डेकोरेटर के साथ। खुशियां आपकी, जिम्मेदारी हमारी। ज्यादा जानकारी के लिए संपर्क करें 8637335523 और 9800853814। एड्रेस, नागराकाटा, जलपाईगुड़ी।